श्री विष्णुकवच स्तोत्रम्। अस्य श्री विष्णुकवच स्तोत्र महामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमन्नारायणो देवता। श्रीमन्नारायण प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ केशवाय अंगुष्ठाभ्यां नमः। ॐ नारायणाय तर्जनीभ्यां नमः। ॐ माधवाय मध्यमाभ्यां नमः। ॐ गोविन्दाय अनामिकाभ्यां नमः। ॐ विष्णवे कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ मधुसूदनाय करतलकर पृष्ठाभ्यां नमः। ॐ त्रिविक्रमाय हृदयाय नमः। ॐ वामनाय शिरसे स्वाहा। ॐ श्रीधराय शिखायै वषट्। ॐ हृषीकेशाय कवचाय हुम्। ॐ पद्मनाभाय नेत्रत्रयाय वौषट्। ॐ दामोदराय अस्त्राय फट्। ॐ भूर्भुवस्सुवरोमिति दिग्बन्धः। ध्यानम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चाच्चक्री च दक्षिणे कृष्णा उत्तरतः पातु श्रीशो विष्णुश्च सर्वतः ऊर्ध्वामानन्दकृत् पातु अधस्ताच्छार्घ्नभृत् सदा पादौ पातु सरोजाङ्घ्रिः जङ्घे पातु जनार्दनः जानुनी मे जगन्नाथः ऊरू पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करौ मे कालिया रातिः भुजौ भक्तार्ति भञ्जनः कण्ठं कालाम्बुदश्यामः स्कन्धौ मेकं समर्दनः नारायणो व्यान्नासां मे कर्णौ केशी प्रभञ्जनः कपोले पातु वैकुण्ठो जिह्वां पातु दयानिधिः आस्यं दशास्य हन्ताव्यात् नेत्रे मे पद्मलोचनः भ्रुवौ मे पातु भूमीशो ललाटं मे सदा अच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिरो गरुडवाहनः मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निज्वरेभ्यो मामा पद्भ्यो अवतु वामनः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः इदं श्री विष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम् इति श्री विष्णुकवचम्।